साला घोड़िया में कइले जहन गइल भतारा हम बहुत गो सहिले अरबा हमारे साला घोड़िया में कइले जहन गइल भतारा हम बहुत गो सहिले चोचिला रहबल काल भइल मुंह मरहबल काल भइल लहंगा के सिंगनल लाल भइल चोली में पासपोर्ट डहल गइल लहंगा के सिंगनल लाल भइल चोली में पासपोर्ट डहल गइल। अजय एंटरटेनमेंट हमारा साला घोड़िया में कइले कंचन इब्राहिमपुर घोड़िया में कइले डहल देहल जीपियास लहंगा के भीतर छूटा नहीं चर सखी रहब पवित्र डहल देहल जीपियास लहंगा के भीतर छूटा नहीं चर सखी रहब बात सुन सखी कैसे ही रखी नया जवानी जाल भइल नया जवानी जाल भइल लहंगा के सिंगनल लाल भइल चोली में पासपोर्ट डहल गइल लहंगा के सिंगनल लाल भइल चोली में पासपोर्ट डहल गइल। स्टूडियो दरभंगा कंचन इब्राहिमपुर सोनू दारा भंगिया रही हमारे उपास हो यारा बारा बिंदर कैसे गाड़ी बहत दहस हो डीजे कौन चान रही हमारे उपास हो डी के अजैया कैसे कहरी बहत दहस हो दाँत ले ले कहती होठ ले ले चाहती गाल हमार दोनों लाल भइल गाल हमार दोनों लाल भइल लहंगा के सिंगनल लाल भइल चोली में पासपोर्ट डहल गइल लहंगा के सिंगनल लाल भइल चोली में पासपोर्ट डहल गइल। अरबा हमारे साला घोड़िया में कइले जहन गइल भतारा बहुत गो सहिले चोचिला रहबल काल भइल मुंह मरहबल काल भइल लहंगा के सिंगनल लाल भइल चोली में पासपोर्ट डहल गइल लहंगा के सिंगनल लाल भइल चोली में पासपोर्ट डहल गइल। रिकॉर्डिंग स्टूडियो दरभंगा।